कायद अवाम ने अपने जान का नजराना पेश किया। मेरे दो भाई शहीद हुए हैं। जो अवाम की तकलीफ है, वो मेरी तकलीफ है। कॾहिं असां खां विसरी न सघंदीअ, हर कंहिंखे हर हर, हर कंहिंखे हर हर 27 डिसंबर तुंहिंजी यादि ॾियारे पई। शहीद जमहूरियत अॻूणी वज़ीर आज़म शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो खे 27 डिसंबर यौम शहादत जे मौक़े ते ख़िराज तहसीन पेश करियूं था। शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो मुल्क ख़ातिर जान जो नज़रानो पेश कयो ऐं जामे शहादत नोश कई ऐं ज़िले घोटकी में शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जे नक्शे कदम ते हलंदड़ सरदार फयाज़ अहमद खान लुंड PP MNA Sardar Mir Khalid Ahmed Khan Lund PP ज़िले सदर घोटकी मीर बाबर अली खान लुंड मीर असद अली खान लुंड बिना कंहिं फ़र्क़ जे अवाम जी ख़िदमत करे रहिया आहिनि। शहीद राणी जे मिशन खे जारी रखण ते सरदार फयाज़ अहमद खान लुंड, सरदार मीर खालिद अहमद खान लुंड PP ज़िले सदर मीर बाबर अली खान लुंड मीर असद अली खान लुंड खे सलाम पेश कयूं था। पारां UC Machhalu district council Darya Khan Lund 8 Yaru Lund. असां खां विसरी न सघंदीअ, हर कंहिंखे हर हर, हर कंहिंखे हर हर 27 डिसंबर तुंहिंजी यादि ॾियारे पई।